माइकल जैक्सन हरे का? मशीन में डाले तो गन्ना असन एला आदमी ला पूरा रस निकाल दे आदमी के। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कि ये है भिलाई में बड़ा सुघर पंडाल बने हवे। अब हमन अंदर जात हन, देखथन का कुछ खास हे, काबर कि बाहर से तो एकदम पूरा डरावना टाइप दिख लगत हे, हड्डी राजा सामने में नजर आत हे। अउ देखथन बड़ा सुघर पंडाल बने हवय, डरावना पंडाल बोल सकथन हमन ह। देख लो आप मन ह, कैसे अभी हमन घुसत हन अंदर। कमजोर दिल वाले मत देखू, काबर कि बिकट डरावना हे। अरे दादा रे, वहा दे, अंदर घुसत हन दादा, का होही समझ नहीं आत हे। वहा दे, भूता मन ह कैसे करत हे। हाँ दादा, पूरा देख लो भैया, कैसे गुफा बना हे पूरा। हड्डी राजा, हड्डी राजा होवत हेवे। एक ठा गाना सुने रहेन, हड्डी राजा, हड्डी राजा, आज वो गाना याद आ गे। वहा दे, अरे दादा रे, का करत हे भैया? ऑपरेशन करत का ते वहा दे, पूरा हड्डी मन तको ऑपरेशन करथे जी। ये पंडाल में हमन ला देखे बर मिलत हे भिलाई के। आ दे, कैसे आंखें छटकारे दादा। आ दे, पूरा दर्शन करात हों संगवारी हो। मैं हा जात हों डोंगरगढ़ पद यात्रा में। अउ आप मन ला ये देखो, हाथी भी दिखत वहा दे। कैसे कैसे करत दादा, मोला कुछ समझ नहीं आत हे। हाथी भी वहा दे, भारी बड़े एखर दांत खिरसा निकले हवय। ओहो, शेर हवय। अउ ये कहाँ रे भैया? अच्छा, हा दे, बड़ा भारी खिरसा निकले हाथी के अउ शेर के तक। ओहो, वहा दे बिकट अकन हे का? अउ कतेकन बचे दादा, वहा दिखते नहीं हे। हाँ, ये दे धीरे धीरे जावत हन। वहा दे, अउ काय काय करत हे हड्डी राजा मन ह, वहा दे। दादा, लाइट भी बड़ा भयंकर हे। हाँ। ए दादा, ए हे, वहा मशीन में डाले तो गन्ना असन एला आदमी ला पूरा रस निकाल दे आदमी के। ए दादा, कैसे करत हे, देख तो, देख के डर्रा जाहू संगवारी हो आप मन भी। हाँ, वहा दे, ए माइकल जैक्सन हरे का? अब म्यूजिक भी वैसने चलत हे माइकल जैक्सन के। ए हे। आ ये दे भैया, अंतरिक्ष में गे हे। हाँ, वहा दादा, ए हे, बड़ा भयंकर हे तो, पूरा कैसे कैसे घुमा डरे आदमी ला। वहा दे, बड़ा आनी बानी के पूरा भूतहा बने हवय हड्डी राजा मन ह। अरे बचे छे का यहाँ दे बिकट अकन। अरे दादा रे, काय काय चीज करत वहा देख तो। अब पूरा हंसत हे, ये देख लो। अरे दादा रे, अब ये हमन निकलत हन। अरे बचे छे का, बिकट अकन बना के रखे दादा एमन तो वहा दे। ओहो, वहा दे काय काय। ए दादा, ये काय करत हे भाई, मोला कुछ समझे नहीं आत हे पूरा, लेकिन देख के डरावना जरूर लगत हे। अरे बाबा रे, यहाँ दे वो पूरा खिरसा ल निकाले दादा, ये काय आदमी हरे, नाम घलोक तक नहीं लिखा हे। सब पद यात्रा मन देखत हेवे पूरा। अब भाई, अच्छा, अब आ गेन हमन हा माता जी के मूर्ति के पास। तो ये माता जी के दर्शन आप मन करो। सुघर माता जी के मूर्ति यहाँ स्थापित हे। अउ हमन देखे हन गुफा में कि अलग-अलग हड्डी राजा अलग-अलग करतब। आप मन देखे हो हड्डी राजा के गुफा भिलाई में ये पूरा बने हवे। तो ये भाई हमर साथ जुड़े हवे, ये बताही कि ये पंडाल बनाए के का हे, कितना मेहनत लगे हे। बताओ आप मन हा कि कैसे, कब से तैयारी करे हो, कहाँ से तैयारी करे हो? सबसे पहले जय माता दी पूरे छत्तीसगढ़ वासी ला। हमन भिलाई 3 मिनी स्टेडियम कुंदरापारा के नाम से जाने जाथे ये जगह ला। माता के दरबार सजाए के इही मकसद हे कि भूतिया जो घर बने हे, वो बच्चा मन डरे मत, अउ माता साक्षात निवास हे यहाँ हर मानव के जीवन में, ओला हमेशा ताकत, बुद्धि, सद्बुद्धि, ज्ञान प्रदान करे बर। तो कितना समय लगिस हे आप मन ला ये सब बनाए बर पूरा? अच्छा, अच्छा। हमर समय तो भैया 6 महीना के मेहनत हे। सारा हमर जतका भी सदस्यगण हे, जम्मो झन के बहुत कड़ी प्रयास से ये दरबार माँ के सजे हवय। तो संगवारी हो, मोर पीछे आप मन माता जी के मूर्ति देखे हो, आप मन ला मैं दिखाए हों। अउ ये भिलाई के पंडाल हे, गुफा हे, जोन पूरा एकदम भूतहा गुफा हे, पूरा हड्डी राजा मन हे। तो आप मन ला पूरा दिखाए हों। तो चलो संगवारी हो, अब शुरू करथन पद यात्रा। जात हन हम माता जी के दर्शन बर डोंगरगढ़ यात्रा के लिए। हमन निकले हन अउ भिलाई 3 में जब पहुँचेन त हमन देखेन, हमन सोचेन आप मन के लिए वीडियो बना लेन। तो वीडियो अच्छा लगिस होही संगवारी तो बिल्कुल लाइक करू, सब्सक्राइब करू, नहीं करू तबो चलही। जय माता दी।